एम होरमम मिली जुली पूजा नना लगदम सत धरमे। एम होरमम मिली जुली पूजा नना लगदम सत धरमे। एम गे आशीर्वाद चिके। एम गे आशीर्वाद चिके। एम गे आशीर्वाद चिके। एम गे आशीर्वाद चिके। ख़न्नन मिंख़ा और जो भी सोचार के बरचकादर बाके कि हे चाला आयो, एम्है जिया काया नू बरय, अक्कुन गुरु बाबस ही संगे संगे और तीन ठो सरना एड़पा गही पहान बाबा गही अगुवाई नू पूजा नना लगदम। एम्है दुख तकलीफन तरकुटी ननके चिके, एम्है बरना सफल ननके, तीन प्रकार की फल और महान कामना की दान दक्षिणा चिआ लगदम। जितना भी दान दक्षिणा कियो और पूर्व संध्या मना के जितना भी दान दक्षिणा चिओ, होरमर गही एड़पा नू उन्नत जीवन, समृद्धिशाली जीवन, प्रेममय शक्ति चिके और नशा पानी तरकुटी ननके। हे चाला आयो, नशा अम्मन तरकुटी ननके। हे चाला आयो, नशा अम्मन तरकुटी ननके। अरखी झारा। ननके, शैतानी खेड़ा बेड़ा ननके, आ ननके, गे एम्है बहुत सारे विरोधी रअनर, बहुत सारे आलोचना नू वाला रअनर, और धर्म गही रास्ता नू एका गे बहुत आलर खर्चा नन्नर, दुख तकलीफ चिअनर, पड़गनर केबनर, होरमर गे दव लूर चिके, अकिल चिके, होरमर गे दव दव चिके, दवले से रओ। और धर्म के प्रति और दव सोचू आलर गे, होरमर गे आशीर्वाद नेके। ख़न्नन मिंख़ा और निमन धरम नलख नना गे ने रुकी, आर गही नाम ख़ेक्खन जोड़ा, हाँ, ख़ेक्खन जोड़ा, और निमन धरम नलख नना गे ने रुकी, आरिन बागी की चाला आयो, आर गे दवले विचार चिके, भितरे भितरे नामे होआ, ब्यारी मला, एकसन नामे होना भितरे भितरे, शांत मना और बाकी के हे चाला आयो, एमन आ अन्ने नामे के आ आलस एंगन धरम नलख नना गे रोकदस, आस गे दव विचार चिआ। एन्देर बअना रई, तब ख़न्न मिंख़ा, और ना, दव विचार चिके, दव दव शक्ति चिके, आशीर्वाद चिके। मुँह अम्म धरा ने। मुँह नहीं खोलना हो, शांत हो के। मुँह अम्म धरा तीन लोटा। लगे जय चाला आयो। होरमर गे दव विचार मना गे आशीर्वाद नेआ लगदम। एम्है बहुत विरोधी रअनर, एम्है बहुत सारे आलोचना निंदा नन्नर, और एमन धरम के रास्ता नू आगे परदा गे रोकनर, आर गे दव विचार चिके, सुविचार चिके, आर गही नामे नना होरमर एम अम्म चिआ लगदम। दवले सोच चिके आयो। दवले सोच चिके आयो। दवले विचार चिके आयो। दवले विचार चिके आयो। दवले दवले सोच घोख चिके। दवले दवले सोच घोख चिके। धरम डहरे नू कादम आयो। धरम डहरे नू कादम आयो। बहुत विरोधी रअनर आयो। बहुत विरोधी रअनर आयो। एमन बचाबआ गे आयो। एमन बचाबआ गे आयो। विरोधी आलर गही जिया कायन कालय। विरोधी आलर गही जिया कायन कालय। आर गे दवले दवले सोच घोख चिआ। आर गे दवले दवले सोच घोख चिआ। होरमर अर्जी नना लगदम। होरमर अर्जी नना लगदम। मेनय मेनय चाला आयो। मेनय मेनय चाला आयो। धरम नलख नना गे एमा गे शक्ति चिआ आयो। धरम नलख नना गे एमा गे शक्ति चिआ आयो। आलोचना मनो। आलोचना मनो। निंदा मनो। निंदा मनो। केबोर पड़गोर। केबोर पड़गोर। चिड़गोर अन्नु। चिड़गोर अन्नु। सवंग गही धरम मल अम्बोम। सवंग गही धरम मल अम्बोम। आर गे दवले विचार चिके। आर गे दवले विचार चिके। तीन लोटा अम्म चिअर की, दवले दवले सोच विचार चिके। तीन लोटा अम्म चिअर की, दवले दवले सोच विचार चिके। जय चाला आयो। और एमा गे आशीर्वाद चिके। हे शक्ति खुटा, एमा गे शक्तिशाली आशीर्वाद चिके। एम निंदा ननोर, शिकायत ननोर, पड़गोर, केबोर, रोकोर, छेकोर, अन्नु हूँ एम, अन्नु हूँ एम, धरम करम नन्ना मल अम्बोम, जिद्दी मनोम, जिद्दी ननोम, और स्वयं गही धर्म बचबोम अन्ने आशीर्वाद चिके।